कळरी, कळरी। कारण केगेच। हा। धन्यवाद हमारे ये साउंड सिस्टम वाळेन घणो काय धन्यवाद देणो लागच। हाव नी। ने? वाह। काय काय हाल रे एक एक जाग। हाव नी। मासी एक एक जाग तो पाडन बाजू मेल दासा। हाव। चालेच नी, वलटो गळो खा जावच। हाव। काय लाय नशिबेन करो पाडन पर मेल दासा। वा, वा, वा। आज साउंड वाळेन घणो काय जरी वरो वर्णन करिया तो आपण कमी पड जावाचा। कमीच, कमीच। आणि दुसर बात एक हमारो भाईरो बेटाच अमर पवार। हाव। आणि अमर यूट्यूब बंजारा। वाह। ई कतवत हम मोबाईल पर देखते राहता। आणि शंकर महाराज यूट्यूब पर सपडा म्हणजे आजच पहिली बार मार। हाव नी। आबे तो यूट्यूब पर ग्यो कोनती। कोनी ग्यो। आणि वो तो मग काना लिदो बी कोनती। हाव। कारण मग सांभळची बा हमार, अमर कते तोडी फररो हे कलागो। हाव नी। हा, बाई निकळी भजनेना वो तो अमर छच। छ, छ। कुणशी आंध्रा माहेरी बी आये, वो तो अमर छच। अमर छच। चारी कोपरा माहिती कोई आये तो अमर छच। वा, वा। हमार भावकी आंग छ ना काई? हाव। खरंच। वा। जेर सारी केर छ, वा। वन एक धन्यता देणो लागच खरोखरच। हाव। अमर यूट्यूब बंजारा, ई अत्री गाजन डगरो करताणीन, ओर नामे स्वा धन्यता देताणीन, छोटासा कार्यक्रम सुरुवात। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। मत भूलो रविदास ने कहा, ये मत भूलो रविदास ने कहा। ये मत भूलो ज्ञानी भी आत्मा इंसान। बोल भाई बोल। ये जमाना मनक्यारी ओमा रसनी रे शान। सतवत अहंकार गुण गाऊन गाया। मत भूलो रविदास ने कहा। ए अनमोल धय कुडी एका वेळा लाभी। ए बोल बोल। मत करो हाते तिरा येरी बरबादी। अरे भाई वाह। सतवत इदर गुण गाऊन गाया। मत भूलो रविदास ने कहा। ए इंसान भूल गोई राजा रावण। वाह, वाह। अरे रे सीता न लेगो चोरना। बोल, बोल, बोल। काळ घाल दिनो लंका मा ले जाऊन गायो। का भूल रविदास ने कहा। मत भूलो रे इंसान काया। काळेरी भेन रे। ई काळेर भेन छ। हा, हा। काळेन बलान आयवाळो छ। छ। ई हमार मोताबाईना ओरो भाई बलान आवगो। आवगो। अरे भाई सोबती डगरगे। डगरगे रे। डगरगे ऊ। हा वे। ऊ होटो रिये काई? कोनी, कोनी। अरे ओर माहेरेती बलान आयो तो, जत्ती आई ती। वोतेती। आणि वोचोरो बलावन आयो तो। हा वे। जसं हमारो बालाजी महाराज क्यो। वाह। ई काळ जर हातेती जर हातेरो रेतो तो। तो। येन कती बी चपाळ लेते। वा, वा। येन गोक लेते। हा, वा नी। येन ढाक लेते आपण। वा, वा, वा। पण आपणे हातेरो छेनी। छेनी रे, छेनी। नाशवंत देह। जाणार सकळ। आयुष्य काळ खातो। सावधान। बापू, काळ सावधानपणेती खावच। वा। वन डर छेनी केरी। छेनी रे। अवन कशेर सुद्धा गम छेनी। बेटे मंडळी माहिती जन वटायर छ। वा, वा, वा। ओ फुले प्रमाण तोडन ले जातो, तोडन आज। ले जाओ। करताय मनक्यार एक धर्म छ की इंसान मत भूलो। वा। जत इंसान भूलगे, हा वे। वत मनक्यारी शान चलेगी। शान है। करता इंसान भूलो मत करतानी आपण स्वतः आपण आपला धर्मेर इंसान भूल रेचा। वा, वा, वा। कारण का? का? केरो सेवाभान हाक मारे, सेवा भाया। ओहो। तोर कशाने हाक मारेचा अतरा कलागो? का हाक मारे? का अरडारेचा? वा। की का? अब तार गरज छे काळेर। छ, छ। ओर सारू तोन हाक मारेचा। हा वे। जत वत देखो तो अहंकारे गुणगान चालू छ। चालू छ बाप। घरे घरे मा रावण तयार छ। छ। ओतरा राम कती पैदा कर्या, राम कती पैदा करे। पण अहंकार एक सीता एक रावण एक रस्ता छोड दिनो। वा, वा, वा। हे वो इंसान छोड दिनो। छोड दिनो। वासनाचे संगे नको लागू मना। पाहते रावणा कैसे झाले. वा, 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 वा। देखो रावण खाली वासनारे लार लागो। हा वे। कारण वासनारे लार लागो करताणीन काळ लंकाम घालतो, लंकाम आज। इंसान भुला गो कंसासुर। ए बोल, बोल। देवकी भेनेन घाला बंदीर शाळेमा। वा, वा, वा। छोडा दिनो सारी रा धरमेन। मत भूलो रविदासन। ए, इंसान भुलावाजी भस्मासुर। ए बोल, बोल, ए हलक्या। जन्म लेताणीन लागो महादेवेरे लार। वा, वा, वा। पार्वती पर घालो नजर। मत भूलो रविदासन। हो, बाबा, काई केळू केलागो शरीर। वा, वा। पाहता शरीराची या मुळ, हो। आयुष्य आहे अमंगळ, वा, वा, वा। रज सवलेचा विठाळ, त्यामध्ये जन्म याशी घ्यावा। येर काई मूळ देखिया? वा। शरीर जर मूळ देखेन गे माऊली, हावे। तो भारी अमंगळ छ। अमंगळ रे। केन अमंगळ छ, वरी माहिती जीवन आमेलो छ। हावे। आय पण येन शुद्ध करेर आंग रेगो छ। रेगो रे, रेगो। जना कळगो जको शुद्ध कर लिदो। हावे। जना कळो कोनी शुद्ध किदो कोनी। किदो कोनी। येला वन केगे छ। केगे। वरे वरे वैभवाचे, हा। अंतरी पोतडे नरकाचे, वा। वरे झाकणे चर्म कुंडाचे, उघडे ता उघडे ना, उघडे ता। उघडे ना। माई एक एक वस्तू पिशवी करन घाल मेलो छ। वा। अरे उच्च तिथे चर्म ये चमडा छ। हा। येती मात्र ढाक मेलो छ वस्तू करताणीन ओ माहेरी वस्तू आपण दिसारी कोनी। दिकायनी बाप। माहेरी जर वस्तू जर दिसारी कोनी आणि वरे माई मात्र मी जीवन वलटो टोंगरो वलटोच। एकडीती मूत्रपिंड छ, ये पिशवी छ, हा। एकडीती नरकेर पिशवी छ, आणि वरे माई रज सवलेर पिशवी छ, वा। वरे माई मात्र मा आदर आपण टंगरेचा वलटो वरे माई कला। हा। वन केगे, पाहता शरीराची मूळ, आयुष्य आहे अमंगळ। वा, वा, वा। भारी अमंगळ छ। घणो। ये मूळ देखेंगे तो अमंगळ छ। पण हित करेरो काम, ये मनक्यारो छ, मनक्यारो छ। पण हित व्हेच केती? केती? हित हेर जागा कत छ? वा, वा। पण वन हित तो कुल लेवण लागच। वा। लक्ष्मण महाराज, आपण कतराई जर भजन करते गिया, तो हित हेवाळो कोनी। वो जागा कुणस हित करले रे, ई मात्र ओळखून लागच। वा, वा। समजणे वाळे कूं जडी नी तो जलाने की लके। कबीरदास केगो छ, समजेवाळेन नाम छ, न समजेवाळे चुलेम घालन बाळेर लकडी छी। वा, वा, वा। नाम काई कोई करमणूक न हो। काई छे? भजन म्हणजे कोई तमाशा न हो। हा। भजन म्हणजे काई नाचन जारवी न हो। वा, वा, वा। भजन म्हणजे काई छ, 52 किलोरो वजन शब्देम छ। वजन छ। एकेच राम नामेरे माई। वा, वा। 52 किलो वजन एवढं भरोसा। हा। कर का हित आपलं करे तो केरे संगतेम छ। वा। तो जते तोळी संतेर संगत लागेनी। लागेनी। जते तोळी मनक्या संतेर संगतेम आयेनी। आयेनी। तो भगवान कसो कळी, भगवान कसो? कळेनी। केगे दास, साधू संत केगे? काय? संत साधू म्हणावे कोणासी? नित्य भोगे परनारीसी। साधू केणूच केन? केन केणू बाप। साधू छ कुण? कुण छ? पण जगद्गुरु तुकोबाराय कच, वा। साधू म्हणावे कोणासी? नित्य भोगे परनारीसी। वा, वा। भोग भोगुन्या चौघी नारी आणि पाचवीची इच्छा करी। वा। पाचवीला भोगायशी गेला, त्या पोटी समावला. तिच्या पोटी समावला। वा। तुका म्हणे साधू भला, जन्म मरण नाही त्याला. नाही त्याला. पण तू चारी राणी भोगेन ग्यो। हा। चारी राणी छोडन पाचवीर जर इच्छा करचू, वा। तो पाचवीन जर भोगन ग्यो, तो होटो आये काय होटो माऊली? आयेनी। होटो आयेवाळो छेनी। हा। करता वर साधू संत असो केगे। काय केगे रे? साधू संत असो केता डगर गे। वा। पण ते शब्द शब्देमा असो देगे। हा वे। माय बाप दोन्ही जीवेशी मारावे। हा। चरण वंदावे बायकाचे। बायकाचे। अरे याडी बापेन जीवते मार नाको। हा। कशा रकाड छंद्र? कशा रकाड मेले? जीवते मारो। मारो रे मारो। आणि आपण जे बाई छ नी, हा वे। लक्ष्मी आपण वर पगेम जान पडो, पगेम जाताणी ना जना तमन मोक्ष मळ जाव, जना तमन मोक्ष। हरी नाम भजला रा, जलम पुना छेनी। रामेरो नाम मायबाप दोन्ही जीवेची मारावे, चरण वंदावे बायकाचे. हावे. भावाशी ते लग्न बहिणीशी लावावे, तरीच पावावे मोक्षपद. हावे. वा, वा. हाव रे. याडी बापे जीवेती मारणो. मारणो. हमार लक्ष्मण महाराज चार बार पगेम पडे तो वर मोक्ष मळणो. मळणो. हा? मळणो, वो तो मोक्ष मळणो. हावे. आणि भेनेत रिवाया जको बाहेर लगावणो. वा रे गबरू पट्या. जनाच तम मात्र तमार सिद्धीन जायो. हावे. हा? जतो तो सिद्धीन जायवाळ. छेनी. आणि ब्राह्मणाच्या दारी गाईशी वदावे. वा. आणि आराधे करावे गाढवाचे, आराधे करावे गाढवाचे. जरा वो याडी बापेर जरा मारे शिवाई आपले मोक्षपद मळेवाळो. छेनी. हरिभक्त परायण नामदेव महाराज जे बोलो, वो शब्द केन समझे भा? शंकर महाराजेन, बालाजी महाराजेन समझेन, दीपक महाराजेन। हमने काय समझे? तोन भी समजस। हमने समझेनी। वा। तो हा, कमीची काही वडत्याची। केरच ज्ञान रेतो ए स्टेजे पर हुबरच मनक्या। मस्ती रेतो कुस्ती के मेलेच। हाव नी। ताकद जर रितोच फडेम उतरस। शाबास। ज्ञान रेतोच स्टेजे पर हुबरताणीन भजन करच। आज 5 रुपया ये भजन्यान दिया के तो करेच। तो कतरो कत बोल दिनो नामदेव महाराज। वा, वा। तो हमने काई समझो बापू, शंकर महाराजन समझावणो। करताणीन। वा। हमारे नगरीरो नायक आज स्वर्गे माईती ये शब्देन ध्यान देताणीन दासू उमाजी चव्हाण 51 रुपया पारितोषिक दे मेलोच। अन वही ओरो बेटा, भाईरो बेटा म्हणजे काका भतीज कोनी? हा वे। तो वो सुद्धा स्वर्गे माईती ये भजनेन ध्यान देन सांभळताणी वो सुद्धा 51 रुपया पारितोषिक दे मेलोच। तो नामदेव महाराजेर शब्द असे वंदर काने पर डरगे, तो ये मनक्या सुद्धा असो लंक लगाडन सांभळरेच केताणी येंदून सुद्धा येंदूर मातेम बेसी येंदूर बुद्धी सदर जा केताणी मारो केणो छ। नामदेव महाराज ये 100 रुपया स्वीकार कर लेवो। धन्यवाद सा। ओ दिनी खातेती येडे वाकडे गाईन दास तुझे होईन करन केगो साधू संत करताणीन। ओ दिनी खातेती हजारो मनोकामना पूर्ण करे जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। काय हो? काय आहे गो? हा। बहुमान दिने खातेती पगला पोशाळो। हाव। आणि कोटी कोटी ब्रह्मांड नायका प्रभू। वा, वा। हजारो हुंदर संसारे मा वेल मांडवाले जा जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। अरे संतेरो बोल छ असो। हाव। संतेर बोल छ करता केरेचा बाबो। वा, वा। हे संतेर संग जतो तोई करोनी। हाव। ओते तो मनक्यारो हितेनी हित। जना हरिनाम भजलो रे जलमा भुला छेनी। मेरो नाम भजलो रे जलमा भुला छेनी। ए, राम नाम लिदी देख संत जनाबाई। बोल भाई बोल। गवारी रे माई देखा विठ्ठल बोलाई। वा, वा, वा। पांडुरंगन बला लिदी रे। जलमा भुला छेनी। हरिरो नाम भजलो रे। जलमा भुला छेनी। राम नाम लिदी उजी संत मीराबाई। बोल, बोल। हेरे रो पेरा जग अमर बणाई। वा, वा, वा। आई वरी शक्ती भारी रे। जलमा भुला छेनी। हरिरो नाम भजलो। ए जलमा भुला छेनी। आहो, राम नाम भजलो रे जन्म पुन्हा छेनी करताणी। हा, वा। दिगंबर लक्ष्मण चव्हाण आणि उंदूर सामती चव्हाण, उंदूर सामती 51 रुपया देणगी, धन्यवाद सा। उंदूर साथोसाथ हमारो सुरेश राठोड राहणार शेलाळकर आणि येच चव्हाण घराणेरो जमाई मोठो आणि वो जमाई वडीती 101 रुपया देणगी, धन्यवाद छ। उदिन खातेती पांडुरंग हजर मनोकामना पूरी। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। नाम लेला सो वाया कोई कोनती के। हाव। करता नामेर एक संगत करलो, नामेर एक सांगड बांधलो, भक्तीर सांगड बांधलो। हाव। येर माई आपण भलाई छ, भलाई छ। आणि बाजरंगेरी बामणी बाई। बाजरंगेरी बामणी बाई। सत गुरुरी छोरी। बाई का तेरी, बाई का तेरी। बामणीन घुंघटो जोडी। बाई का तेरी, बाई का तेरी। बामणीन घुंघटो जोडी। बाई का तेरी, बाई का तेरी। घुंघटेन आरसी जोडी। बाई का तेरी, बाई का तेरी। घुंघटेन पावली जोडी। बाई का तेरी, बाई का तेरी। बाजरंगेरी बामणी। बाई का तेरी, बाई का तेरी। आहो! पाच रंगेरी पांबडी ये। बाई सतेर। बाई सतेर छ। हाव। बाई सद्गुरुर बेटी छ। वा। नाचन हुबरी पांबडी। हॅलो। पाच रंगेर छ। हाव। जरी 5.5 करतो जमतो कोनी। वा। छो रंग जरी करती तो छो जमतो कोनी म्हणा। हाव। पाच रंगेरी पांबडी बणाई। आणि पांबडीन मात्र घुंगटो जोडी, घुंगटो जा। जोडी। शारूबाई घणो बोल री तू। शारूबाई बोल मत। हा। सवार हम कोनी मळेवाळ। हा। घुंगटेन आरसी कतरी जोडी तारे? हा। तारे घुंगटेन आरसी कतरी छ? कतरी छ का बाई का? घण बोल री छी। पाच रंगेर पांबडी छ। हा वे। पण घुंगटेन आरसी कतरी जोडी? कतरी जोडी का? हा? का? 11 आरसीरो घुंघटो। बाई सतेरी, बाई सतेरी। 11 आरसीरो घुंघटो। बाई सतेरी, बाई सतेरी। ए बाजरंगेरी बामणी। बाई सतेरी, बाई सतेरी। 16 पावली जोडी। बाई सतेरी, बाई सतेरी। 16 पावली वना जोडी। बाई सतेरी, बाई सतेरी। नऊ रंगेरो धागा ए। बाई सतेरी, बाई सतेरी। नऊ रंगेरो धागा ए। बाई सतेरी, बाई सतेरी। आओ। देखो, हा। सात नमुनार वना खपली जोडी, काय कपडा। हा। सात रंगेर कपडा, पाच रंगेर देखो पांबडी, सात रंगेर देखो ना। एक एक चिटी लगाडी वो काई कचो? वा। शिपी कनीत लान लगाडा जको। हा वे। प्रकाश तो मारे समदे करू आणखी काढणार। हा, वा, वा। हा? वा, वा। जना। काय आहे बाबू? नऊ रंगेर वो धागा घाली। घाली, घाली। नऊ रंगेर दोरा लगाडी। वा। मा वो घुंगटे सदारी। सदारी बाप। आणि 11 वन आरशी जोड नाखी। जोडी, जोडी। 11 आरशी मध्ये घुंगडो सुंदर जोडी। हाव। आणि 16 मात्र वन पावली लगाडी, पावली। लगाडी। कारण हीच भजन मार माशीना। हाव। अंबुबाई चव्हाण हो, हमारी याडीन पटो करते 21 रुपया देणगी, धन्यवाद छ। उदिने खातेती सामक्याडी अनेक मनोकामना जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। अना 21 पाराव मा घाली। बाई सतेरी, बाई सतेरी। 21 पाराव मा घाली। बाई सतेरी, बाई सतेरी। बाजरंगेरी बामणी। बाई सतेरी। बाजरंगेरी, बाजरंगेरी बामणी। बाई सतेरी, बाई सतेरी। 36 नमुनारो रंग। बामडी ओढ नाचवाळ छ। वा। असो रंगे रंगेती का ओरो खेळ चालू छ। वा, वा। आणि वो बाईरो रंग, हा, ओरो नाच कुण देखिये कुणाज। देखिये। आणि ऊज बाई साधू संतेर मेळेम नाच, साधू संतेर मेळेम आज। नाचे। खरोखरच, हा, आज एक बाई छ करताणी। वा, वा। केर सजन हो। हा। आणि वो बाईर जे वळख करिये जे ना, वो सदोदित अमर वेजाय अमर। वेजाय। माया रानेती निकाळी छोरी रे, परब्रह्मेन भेटेन जारी रे। बोल, बोल। माया रानेती निकाळी छोरी रे। माया रानेती निकाळी छोरी रे। देखो छोरी कन्या कुंवारी। बोल, बोल। परब्रह्मेन भेटू रा केरी। अरे ओ। निकाळी हुआ धारा कने धीरे। माया रानेती निकाळी छोरी रे। ए, ब्रह्मेरी करारी आशा। बोल, बोल। अरे होत काई को निराशा। हवे, हवे, हवा। वेताळी न माराग झाली रे। माया रानेती निकाळी छोरी रे। परब्रह्मेन। ए, छोरी छ देखो कन्या कुंवारी। बोल, बोल। ओरो बाप छ रे ब्रह्मचारी। वा, वा। आशा लागगी ओन भेटेरी रे। माया रानेती निकाळी छोरी रे हो। आहो, माया रानेती निकळी छोरी। हा। ओ परब्रह्मेन भेटेन जारी, ब्रह्मेन जा। भेटेन जारी। माया राने माईती निकळी। हा। जाव तो वाटे सपडायनी, वाटे जा। सपडायनी। तीन वाटे छ रातीरी कुटी। ती ओळी एका सुदासाठी। वा, वा। तेरो याद लेवा बारा केरी रे। माया रानेती निकाळी छोरी रे। आहो, अशी छोरी एक निकळी छ। हा। केर आधार लेताणी आबा। वा, वा, वा। माया राणे माईती उच निकळरी छ। निकळरी। आणि वो ब्रह्म मात्रम बेटो छ घणदूर। हा, वा। आणि त्रिकुटे उच ब्रह्माचो ब्रह्मेन भेटे सारू जारी छ। जारी, जारी। वो ब्रह्म वोन भेट अगर न भेट, हा, ओरी आशा काय पुरी करच न करच करताणी। हा, वा। मार वेळ संपगी जको छ करन केर सज्जन हो। हा। घडी घडीरी विनंती रे तोना। सेवा भाव। आता बेटे जारी हला, हजारे काढे। कतरी की लागी तोना वेळा रे। सेवा भाव। आऊ, आऊ करन गेलो। गोर तारी वाट देखा रे आई। जगद्गुरु सेवालाल महाराज की। जय। आदिमाया शिवशक्ती भवानी।